सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नवरात्रा के आज दूसरा दिन है। भक्त सभे दुर्गा जी के 9 गो रूप में माँ ब्रह्मचारिणी के पूजा अर्चना आज करता। गृह मंत्री अमित शाह कहलन, बिहार में भाजपा के बेसी सीट आवे पर भी नीतीश कुमार बनतन बिहार के मुख्यमंत्री। महागठबंधन अपन संकल्प पत्र जारी कैलका, जेकरा में 10 लाख नौकरी के साथे शिक्षक सभे के समान वेतन देवे के वादा कैल गेल है। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 74,91,296 तक पहुंच गया। अबले 1,13,832 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 65,92,935 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,03,060 तक पहुंच गया। अबले 990 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 1,91,515 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन, कोरोना के टीका सभे के पास तेजी से पहुंचे एकरा लेल इंतजाम करल जाए। काली मिर्च माने गोलकी से होए कोरोना के इलाज। अपराध रोके लेल पुलिस गोली पर लगा रहल है क्यूआर कोड, जेकरा से गोली चलावे वाला के पहचान कैल जा सके। फिल्मी हीरोइन कंगना रनौत और उनकर बहन रंगोली चंदेल के खिलाफ मुंबई के बांद्रा पुलिस एफआईआर दर्ज कैलक है। एगो रिपोर्ट मुताबिक अपन देश भारत में 14% आबादी आज भी कुपोषण के शिकार है। पूरा नवरात्रा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 9 दिन तक दिन में एक बेर फल और नींबू के पानी पी के रहा था। मोदी के ई बात से अमेरिकी सभे हैरान है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 3,98,05,682 तक पहुंच गया। अबले 11,12,200 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 2,97,92,513 आदमी कोरोना से ठीक भी होलक है। जेसिंडा ऑर्डनर चुनाव में भारी जीत दर्ज कैलन है, वो फिर से न्यूजीलैंड के प्रधानमंत्री बनतन। बांग्लादेश और भारत के बीच 28 अक्टूबर से चल सका है एयर बबल। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप कहलका है कि जे बाइडेन चुनाव जीत गलन त उनकरा देश छोड़े पड़ सका है। फ्रांस के राजधानी पेरिस में इस्लाम से जुड़ल एगो कार्टून दिखावे पर इतिहास शिक्षक के गला रेत के हत्या कर दिया गया। आज से गया पटना रेल खंड पर चले लगा पैसेंजर ट्रेन। दक्षिण बिहार ग्रामीण बैंक रानीगंज के बैंक मैनेजर के आत्महत्या के मामला में बैंक के कैशियर और सहायक के गिरफ्तार कर लेवल गए। गया नगर निगम परिषद में बनावल जा रहा है सम्राट अशोक भवन। ये काम पैसा के अभाव में अभी ठप है। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु राजस्थान रॉयल्स के 7 विकेट से हरा दिया, तो उन्हें दिल्ली कैपिटल्स सुपर किंग्स के हरौलक। शिखर धवन आईपीएल में पहिल बेर शतक बनौलन। वो 58 गेंदा में 101 रन बनौलन। 1 जनवरी 2021 से घरेलू क्रिकेट शुरू करे के योजना है। पाकिस्तानी गेंदबाज उमर गुल ले लेलन क्रिकेट के सभी फॉर्मेट से संन्यास। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम के मिजाज आज हो गड़बड़ चल रहा है। गर्मी जाए के नाम न ले रहा है, आसमान में बदरी भी आ जाई थे। आओ अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। चली चली अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।